हेलो संगवारी हो, तो स्वागत है हमर छोटे से मिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी ना हूँ काम से घर, घर आया हूँ तो भैया फोन लगा रहे हूँ, काम में गया हूँ तो मैं भजिया बना के रख भाई। हाँ, तो कविता हा गरम गरम भजिया बनाथे, अभी काम में आया हूँ, गरम गरम भजिया बनाथे, देख सकते हो संगवारी हो, गरम गरम भजिया बनाथे दे। अब मैं अभी खावत हूँ, एक नंबर लागत हे। का चीज के भजिया है? तो संगवारी हो, मैं ह बना हव बंधी भाजी अउ प्याज के भजिया है। हैं? कोन कोन खावा संगवारी हो बंधी भाजी के भजिया, तेला कमेंट करके जरूर बताओ। एक खा। कैसे लगा? तो संगवारी हो, बहुत अच्छा लगा थे, एक नंबर लगा थे। फिर खुश होके लाला चाहती तो वहाँ ऑफिस में तो वो का गिफ्ट देवे, दिल खुश हो गया था, मतलब मैं तो खुश करे होता का। मैं संगवारी हो, अगर मैं गिफ्ट दूँ, का गिफ्ट दूँ? ए ले, गिफ्ट ले ले रहा हूँ, का गिफ्ट दूँ? तो संगवारी हो, तुम मला खाना है तो आ जाओ जल्दी जल्दी, एक नंबर बने हैं। गिफ्ट के रूप में मैं कविता ला भजिया खवात हूँ, ठीक है? एक नंबर बने संगवारी हो, आप मन भी बना के देखो बंधी भाजी के भजिया। ठीक है संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय।